अरे, त का? तुम्हर ऐसी तैसी, चुपचाप निकल जाओ, नहीं तो एक ठन ला मार के भूंज दूं। वो भी बिना टमाटर के। महंगा हो गे नहीं यार, समझो ना बे। त का, का चलत हे? आज तो बहुत कुछ चलने वाला हे, तो तुमन वीडियो ला पूरा चलाहू, काबर कि अच्छा नहीं लगे नहीं यार। सुन मोर भाई, गली गली मा शोर हे, एक बार इंस्टाग्राम खोल के देख रे, तोर दोनों भाई के रोल हे, तोर दाई चार बार। वो सब तो ठीक है, पर ये चिल्लर भी नहीं है, मन कब ले इंस्टाग्राम शुरू कर दिस भाई। हो, हमर छत्तीसगढ़ के पुलिस मन करत का हे, अइसन ठेठरी कुर्मी ला धर के बीच चौक में झर्रा देना चाहिए। हाव ना, एक मुठा चौर तक नहीं लगत होही शरीर में, वो बात करत हे आनी बानी के। बस इक्के बार पड़ही ना, चकरात चिरकत निकलही। हैं? सुन, मैं एक ठो सवाल पूछूं? हाँ, पूछ ना। ये लड़की मन जो जींस पहनथे, ओमा चैन के का काम? नहीं, मैं ये सोचत रहूं कि ये मन बिना दिमाग कैसे बाहर कैसे जाथे। अबे जींस में अगर तोरो चैन नहीं रही तो पहिरबे कैसे हो, पहिरबे तो निकालबे कैसे जींस ला? और ये गिज ले हंसत तो ऐसे मानो ये ब्रह्मांड के सबसे असली सवाल पूछ दिस। मोला छोड़ के जेकर करा जींस नहीं होथे। हाँ ता। वो तोला शौक से रखे। अच्छा, तब का गोदी में बैठार के लोरी सुनाबे लग जाए वो, हाँ? या फिर चल आगे बोल। ऐसे भी ते मोर थूके हुए हस। बदला, बेइज्जती। पहले अपने च बताथे कि वो एला छोड़ के गे रिहिसे, अउ अब बोलथे कि ये कर थूके हुए। थूके हुए ह छोड़ के नहीं जाए नोनी, बल्कि जाने वाला ही थूक के गे रथे। हो लगथे बहनिया ज्यादा सर में टाके थूके, पूरा शरीर में पानी के कमी हो गे। पानी पीबे? जेन जेन मनखे मन ह होटल म खाए बर जाथे नहीं, ततका के देखाथे। फिर वो देख के ये बेचारी लालच आ जाथे, तहन वीडियो बनाथे। हम तो कभू खाएच नहीं है, हम तो धुर्रा माटी खा के जियत हन। तुही मन खात हा समोसा, आलू गुंडा, बड़ा, भजिया, यही तो तुही मन खात हा। हम तो अभी तक ले धुर्रा माटी चाटत हन, पेट्रोल ला पियत हन। बिल्कुल, तभे मैं सोचों कि एकर मुंह ह फटफट, फटफट, फटफट एक बोके कैसे चलथे। हाँ, एकर वीडियो के घेरी बेरी जूम आउट ला देख के तो ऐसे लगथे मानो ट्रैक्टर में बैठ के देखत हो वीडियो। जितना कन गारी तुमन गुस्सा में रहिथो ना, ये रोहा भड़वा जरहा छुरहा बेरवा दोगहा के, ओतका कन तो मैं हंसत हंसत मजाक में देथों। भड़वा, कुकुर, कमीना। कौन जानी कौन से जमाना के चचरी डोकरी के आत्मा आके घुसे हे एकर में, चार के पारा बड़े नहीं आत होही। लेकिन चारी चुगली उखारी गोटी पूरा पीएचडी करके बैठे हे या। पता नहीं मैं जब गुस्सा हूँ ना, ओ दिन मैं कहूँ गाली दे दिया ना, फिर तो इखर कान से खून निकलने वाला है। वैसे कान ले तो पानी पसे ऐसी तोर बकबक सुन के। अरे एकर बकबक से तुमन ला काकरो याद आइस? हाँ, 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 किरण भौजी। दोनों में फरक सिर्फ अतिक हे कि किरण भौजी ला बकर के साथ साथ गाय ला भी आथे। टुकनी धर के आबे गोरी मउहा बिने बर, आहूँ बहाना करके तोरे ले मिले बर। अउ साथ म खतरनाक डांस भी। तोला मोंगरा करे हे मिसकाल राजा, काबर नइ देखत हस। तोला मोंगरा करे हे मिसकाल। हाँ, मान तो थोड़ा डरावना भी है, पर येला अबे लौड़ी मुस्कान। यही हरे जेमन नया नया मोबाइल के दिन भर कोरियाई करके रील देखथे, तहन आस पड़ोस के मन कुछ कही का देथे, सीधा रील बना के मन ला खारी गोटी सुना देथे। 30,000 दे के मोबाइल ले हूँ, त मोर मन में जेन आही तेन पोस्ट करहूँ। हैप्पी न्यू ईयर 2030। हाँ, वही ऑनलाइन बदमाशी आमने सामने में तो। चल छोड़ यार, ज्यादा नहीं बोलो एला, इसने साले बहुत गरमत हे। गरीब आदमी यार, कहाँ कूलर, एसी। अभी के गर्मी ल नइ सहे सकत हस, त नरक के गर्मी ल का सहिबे रे पापी। अउ फेर उहाँ तो अमीरी गरीबी भी नइ देखे जाए, तैं बड़े आदमी रहिबे तभो तोला उहीच तेल म तरही। अरे पगली, दुख बताना भी पाप हे, एती के ल ओती लेग दिस, पटर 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 री। ए टुरी बटन मार, ए टुरी झगड़ा, ए टुरी। वो बात हे वो इंसान जेला टूरी टारी से, खेत खार से, पूरा दुनिया ले मजा नहीं आन यार। कैसे हस बे? बस भाई, तोर दया मया ले हलवा चलवा जियत हंव। अउ बता। तोर ठीक नहीं लागत हे? भाई, ये कब के हो यार, मैं बने बने तो लगत हे। त का बिसने करथस बे, घरेच म रथस? अबे घर में नहीं रहूं त का भट्टी में परे रहूं? अउ अतिक तनिया काबर बोलत हस? कोनो दबाव नीचे डाहन पड़ गे ना, त कब मटेरियल निकल जाही पता नहीं चली। तहन मैं कहूं, घूमे बर जाना यार। अउ कुकरी खाए कर जाने यार। कर न कछु बे। अरे काला करों, परेशान हो गेंव सुन सुन के, एतिक बात ले ओती, ओतिक बात ले एती करथस, तन बीच में कुकरी साग ला घुसे देथस। हसना पर दिन हो गे खाए नी हों, सुन के जीव कलबला जाथे। मजाक झन करे कर ना यार। हाँ, हाँ। कैसे से यार? हाँ, हाँ। ये दे। भाई, टोटा भर पानी पी ले रहे कर, नहीं तो बिक सकत हे तेला चुचर ले रहे कर। ये बीच बीच में अटकथस ते नो सिग्नल होए बोल के डर लगथे। मोबाइल ज्यादा मत चलाने यार। अरे अभी तो चलात हों यार। अच्छा हो आ जाही, जान मजा नहीं आन बे। का हो जाही? टूरी पर जाही कि मोबाइल पर जाही? टूरी तो छपरी मन सन पर जाथे। हाँ, ओकर मन जग तोर वीडियो जाए नहीं। हमर सन सिंगल मन तोर वीडियो देखथन, अउ वहू मन ला डरवा देथस कि कुछ हो आ जाही। त का करन? मुँह मार के पड़े रहन। ताई जी, अच्छा, तमाई जी, अच्छा। मेरा भाई तू मेरी जान है। बंद कर। अबे, पर मैं तो तोला नहीं जानूं। मोबाइल हैंग मारथे त नहीं मजा आया। दूसरा ला तो बड़ा समझात रहिस भैया, ज्यादा मोबाइल मत चला, कुछ हो आ जाई। ले, खुद एक मोबाइल निपटाथे। मोला दुख का, तैं भगवान आन गा। अरे, अब का भगवान आके तोर मोबाइल के रिपेयरिंग करके जाई? बड़ा प्रोफेशनल आदमी यार, इंटरनेशनल पहचान तो पुष्पा के रहिसे, भाई के तो अंतरिक्ष लेवल पहचान हे। यहाँ खोल, कछु देखिया कहा था ना यार, हैंग मारा, यहाँ लॉक हो जाथे। देखा था, आजकल बढ़िया दिखा था। पता है, टूरी चक्कर में हो गई। अरे, अब का थोड़ा स्मार्ट भी दिखना पाप हे। खेत खार जात रहेन तेकर बात अलग हे भाई, थोड़ा खसवा दिखत रहेन। कोई बात नहीं, लेना यार। अबे भजिया खवा दे ना, बाजार वाजार, हाँ, इसने तो लेना मिलबो तो खवा के। भजिया खाना हे त फोन लगा, मंगा, नहीं ते घर में बना। भाई, वीडियो काबर बनाथस? उसने मत कहे कर जाने यार, भेंटथस तीन जग पैसा दे दे कर जाने। अबे मोर नजर में तोर प्रति प्रेम उत्पन्न होही, अउ प्रेम ह ना बड़े बाढ़त तक रही। प्रभु, कहाँ रहेस तेहा? ये कहाँ ख्वाबे ही? अबे हट, हट, हट। साले फ्लाइंग किस मार दिस मोला। मोला मजा नहीं आनी यार। रोम रोम भाइयों। मेरे भाई, जिंदगी में कैसा समय लेके आना है, जहाँ मैं ना बोलूँ, वहाँ मेरा पैसा बोले। काबर, तोर मुंह में बवासीर हो गे या फिर दांत सड़ गे? चल छोड़, काम के बात में आ। तो हेलो गाइस, आप लोगों को भी पैसा कमाना है तो आ जाइए मेरे इंस्टाग्राम के बायो में, राजा गेम का लिंक है। उम्र नहीं होए कुंदरू का 18, वो सट्टा खेले बर बनाथे भाईचारा। फर्स्ट टाइम विड्रॉल करने से आपको 6% का डिपॉजिट बोनस भी मिलेगा। तहन ओकर बाद बन जाबो हमू मन अंबानी। कुंदरू नहीं तो। अबे पढ़ लिख ले, बाल मजदूरी के अतिक शौक हे ना त खेत जा, फालतू दिहाड़ी काम मत कर प्रमोशन के चक्कर में। सुन ना बहन। हाँ, बोल ना भैया। ना बोला थे बार बार घुमाए लेके चल, घुमाए लेके चल। बोला मैं कैसे बताऊं, मोर पास पैसा नहीं है। नहीं त बतात भी कोन ला हस, नानुक लइका ला, जे खुद घर में 5 रुपया मांग के लॉलीपॉप चूसत होही। बस इतना सा बात है। ये तो बहुत आसान है, मैं रोज गेम खेल के पैसा कमाता हूँ, वैसे तैं भी पैसा कमा सकता। अरे दादा, ये नानचुन लइका तो बड़े सट्टा खिलाड़ी निकल गे। एक हमर रेंजे पूरा बचपन ला लुक लुगल खेल के गुजार देन, अउ एक ये मन बचपन शुरू होए के पहले ही सट्टा शुरू। सुन ना बुबू। बुबू? सुन ना बुबू। अरे हमर कोती तो बुबू कीरा मकोरा ल कथे। बहुत दिन हो गए मैं नया कपड़ा नहीं लिया हूँ। मोला नया कपड़ा लिए बर पैसा देते। का मतलब कि बहुत दिन से कपड़ा नहीं ले हो? जानो मानो एक दू दू दिन के बाद में लेते रहिथे। अरे हाँ, ये तो सट्टा वाली है ना। पैसा मत चाहिए, ले चल पकड़ पैसा, ले ले। तैं तो मोला कभी पैसा नहीं दे, बस पैसे डाल मोला एक बार में पैसा कैसे दे दिए? अरे मैं गेम खेल के ना डेली बहुत सारा पैसा कमाए लग गया हूँ। अबे इकर चलत का है? नहीं, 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 कहाँ चलत हे? साला खुलेआम इकर बाल सट्टा मजदूरी चलत हे। कभू एकर बुबू खेलत हे त कभू ये। अरे सगाना पुगाना खेलो, राजा रानी बनो, दूसरा सीखो। लेकिन नहीं, ये मन ला तो सट्टा सिखोना है, सट्टा। आओ बे ढकले सतुरस, काबर भाई ते? का बताओ यार भैया, मोर किस्मत ला। आज भी मैं टूटा डब्बा धर के बइठ जातो। हाथ ला धोबे त ए नहीं धोआए, एला धोबे त हाथ नहीं धोआए, अउ कभू कभू तो घसरे घलो लग जाथे। बस अतनी? मैं तो चांदी के लोटा धर के जाथों। भैया, अतिक पैसा कहाँ ले कमाओ भैया, मोला बताओ ना, मैं अपन डब्बा ला वेल्डिंग करा लूँ कम से कम। अरे पगला, वेल्डिंग में काय नहीं लगे, उसने लोटा तहूँ ले सकथस। कैसे भैया? ये गेम खेल के। करना कुछ नहीं है तोला, दिखत नहीं मोर इंस्टाग्राम के लिंक हा, वहाँ क्लिक करबे, ओकर बाद में तो 98 रुपया बोनस मिलही, तहन लेबे फांदा, अउ पकड़हूँ कांदा। हाँ। त आप मन जाओ इंस्टाग्राम के लिंक मा अउ लो फांदा अउ पकड़हू कांदा। त गा, अगर वीडियो गजब लगिस होही त वीडियो ला लाइक करके सब्सक्राइब जरूर करू, अउ हाँ, बाकी मन ला भी शेयर कर दू ताकि वो मन भी हंस सके। अउ अगला टारगेट कौन रही तेला कमेंट जरूर करू। त गा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।